मचके फुलेला नहीं कि मरले हूँ मचके फुलेला नहीं मचके रे कि मरले हूँ मचके म्यूजिक डायरेक्टर विकास राज गोपालपुर कि मरले हूँ मचके रे फुलेला नहीं मचके रे कि मरले हूँ मचके रे कि मरले हूँ मचके रे फुलेला नहीं मचके रे कि मरले हूँ मचके रे बोला के बसवारी उधइल दिया कबारी कदी हले काम हो चके रे कि मरले हूँ मचके रे फुलेला नहीं मचके रे कि मरले हूँ मचके रे कात्यायनी फिल्म डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो फुलेला नहीं कि मरले हूँ फुलेला नहीं फुलेला नहीं मचके रे कहल से यारा भारतिया के नील चुपे आव तू भातार से हमर जवानी के रात भर खइलस मौका उपैलस सुतार से अरे सखी कहल से यारा भारतिया के नील चुपे आव तू भातार से हमर जवानी के रात भर खइलस मौका उपैलस सुतार से आ देरी ना लगैलस ऊंचा दारा बिछैलस मरले बा मजा उहो सटके रे कि मरले बा मचके रे फुलेला नहीं पचके रे कि मरले बा मचके रे कात्यायनी फिल्म डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो फुलेला नहीं कि मरले फुलेला नहीं फुलेला नहीं पचके रे मोहित मधुकर यारवा रे सखी को देखले ऐसन गति रे उठल ना चाहला बड़ी दुखाला ऊपर मारल रहे मती रे भूलन राजेश यारवा रे सखी को देखले ऐसन गति रे उठल ना चाहला बड़ी दुखाला मारल रहे ऊपर मती रे उठा के बैठा के नीचवा सुता के पलस में माइनस सटैल सरे कि मरले बा मचके रे फुलेला नहीं पचके रे कि मरले बा मचके रे